और 7 तारीख के हम आवत तनी बाबा बासुकीनाथ के दरबार, और 8-9 बजे देवघर में ही रहब। हम हर साल देवघर जाइना बाबा के दरबार में, जे हमके जाना तो सब जानता। साल भर में ये एगो समय होला जहाँ पे कुछ सेवा करे के मौका मिलेला। तो आप सबके 7-8-9 हम मिलब देवघर में। और आप लोग जन्मदिन के दिन हम हम ना आ पाऊनी, 1-2 दिन थोड़ा सा व्यस्तता रहल। आप लोग के आशीर्वाद से मुंबई में एगो घर लेनी हूँ, तो ये आप लोग के प्यार और आप लोग के आशीर्वाद ही बा। तो जन्मदिन के दिन जितना लोग हमके अपना सोशल मीडिया के माध्यम से फेसबुक, इंस्टाग्राम, कॉल पे, हमके व्हाट्सएप मैसेज पे